खाओ, खाओ, मैं दर्शक देख रहा है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला जैसे कि बताए म मोला बहुत खुशी होवत हे। मैं 5 साल बाद आए हूँ सागर, सागर जो कि है अपन मध्य प्रदेश में, और दोस्त मन करा मिले बर आए रहे हूँ। और आज है संडे, तो आज हमन जाथन पिकनिक मनाए बर, और पिकनिक मनाए बर जाथन हमन राजघाट। राजघाट आप मन नहीं जानत हो तो गूगल मैप में देख लू राजघाट, जहाँ पे बहुत बड़े डैम है। तो संगवारी मन करा निकलत हन, वहाँ पे फिशिंग विशिंग करबो, वहीं पे पिकनिक करबो, खाबो बनाबो वहीं पे। तो आप मन ला वहीं पे मिलहूँ मैं सीधा शिकार में, नदी में। तो तब तक वीडियो में बने रहू, और वीडियो अच्छा लगी तो लाइक करू, सब्सक्राइब करू चैनल ला। तो हम लोग की BMW देख सकते हो, निकल चुकी है संगवारी हो। और हम लोग जा रहे हैं, जो पीछे जो टोपी में घूम रहा है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताए म मोला बहुत दुख लगत हे कि संगवारी मन ह नदी बोल के देखो कामन नाला म ला दे मोला। साला छोटी गंगा बोल के नाले में कूदा देस। देखो, एक तो 5 साल बाद आए हूँ मैं, हाँ, ऐसे मोर स्वागत करत हे कि का बताऊँ आप मन ला। और एरिया देख सकत हो, बहुत ब्यूटीफुल एरिया है, हमरे छत्तीसगढ़ से थोड़ा मिलता जुलता है, लेकिन बहुत अच्छा है। लेकिन संगवारी मन मोर दिल के बहुत अच्छा है, शकल से एकदम ना हरामी टाइप दिखथे मन ह। क्या बोला तूने? ये में मिलती है तो कौन गोचे? देखो, गोचे नहीं है और ये में गोचे। गोचे वोचे छोड़ो, चलो, ये जगह नहीं है। लगाओ, गोन गोचे सब फंसेंगे, देखना इसमें। एक एक पत्थर बांध दो नीचे। एक बार में कम से कम 50-60। नहीं है रे, जगह नहीं है, ते पे जबरन घुसवा रहा है। छानते ही वाले ना आए तो बात कर। बिला विला सब ले ली। रुक जा, पैर में फंसा, पैर में। हाँ। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, मैं छत्तीसगढ़ से सिर्फ यही काम करे बर आए हूँ। नदी लेगहूँ कहि के देखना, मोला नाला में घुसा दे। साला छोटी गंगा बोल के नाले में कूदा देस। ये ओकर पानी। छी। ये अरे भाई, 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 क्या भाई, भाई, क्या? चलो मच्छी देख ले पहले, मच्छी। हाँ, मच्छी देखते हैं। चलो, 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 चलो। अबे झींगा भी है, झींगा भी है। हाँ, का का निकल रहा है इस समय? देखो, मच्छी भी है छोटी। अरे दादा, इसमें फंसती है। कौन कुछ कौन है तुझे? फंस जाती है उसमें। लो, अपने हिसाब से बनाओ थोड़ी सी वीडियो। नहीं लगेगी, बस सेव कर दो। 5 minutes later. त संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं नदी में। तो आप मन देखो, ये लगाए हन हमन डग्गी, गरी, गरी खेले बर आए हन। बहुत दूर सागर से आए हन हमन, 600-700 किलोमीटर नहीं, झूठ बोला था, 70 किलोमीटर दूर आए हन हमन। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, हमन 8 बजे से निकले हन और देख सकता हो यार, 2 बजने वाला है और एक मच्छी तो दूर के बात है, एक इतना जन कोतरी तको नहीं लगे हमन ला। हालत ऐसे हो गए, का बता सकता हूँ। देख सकता हो कैसे करिया गए हैं धूप में। ये हमर भैया मन लगे हैं, देखो प्याज व्याज काटे बर। ये देखो, काटो, काटो, काटो। ये देखो हमर संगवारी हो, खाना ना बनत हे। और ये हमर चूल्हा, ये देखो ऐसे चूल्हा देखे हो संगवारी हो? नहीं। नहीं देखे हो ना, तो कमेंट करहू, आप मन ला भी दिला दूँ मैं। हाँ, अमेजोन में मिलथे हा, और ज़्यादातर ना ये सागर में पाए जाथे। और ये हमर वेजिटेरियन भैया के अंडे, भैया के अंडे नहीं, मुर्गी के अंडे। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा। हाँ। तो संगवारी हो, भैया हा, ये देख सकते हो भैया, ये हमारे बड़े भैया, ये मछली नहीं खाए, तब वो हमारे साथ मछली पकड़े बर आए नदी तक। तो एक भैया बर हमन स्पेशल अंडा करी बनाथन, और हमर चिकन कहाँ है अभी, सिख दिखा यार। एक बार बना लो, कहाँ जल्दी यार, वो पकड़ेंगे कहाँ से, गरम हो गया वो इतने ही, मालूम। हाँ, ये संगवारी हो, ये हमर बर चिकन है, मछली नहीं फंसत है तो हमन चिकन लाए हन, और यहीं पार्टी चलही हमर मन के। और जेन भाई मन ला भी खाना होही ना, तो कमेंट करहू, आप मन बर नहीं बचावन। अंडा साग बन के तैयार हो चुके हे। अब बनात हन हमन कुकरी साग। का? कुकरी साग। कुकरी साग। साग। करिया गे न यार धूप म घूम घूम के। कुत्ते की सब्जी। जतना के तो सागर नहीं आए हों, एकर चक्कर म निपोर मन के घूमत घूमत हालत बेहाल हो गे। ये मतलब पता नहीं है छत्तीसगढ़ी में निपोर के मतलब का होथे कहिके। कुछ भी बोल देता हूँ छत्तीसगढ़ी में, समझ नहीं सका मन तो। आओ निपोर के। अरे कहना क्या चाहते हो? बढ़िया बना। तुमन कमेंट करके मत बताहू इमन ला। झूठ बोल रहे, छोड़ तो, गद्दारी करबे तो। तो संगवारी हो, हमर साग सब्जी बन के तैयार हो चुके हे। अब हमन खाए बर बैठे हन। अब बोल रहे हमारे शाकाहारी भैया। इकर कपड़ा चोरी हो गए। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। हाँ, हमर शाकाहारी भैया अंडा के साथ बैठे हैं। देखिए। हाँ, ठीक है, देखा अंडा साग, रुक जा, मैं जूम करके देख लेता हूँ, घुसर जाता हूँ वही में। हाँ, देख लिया, देख लिया। हम तो निकाल रहे हैं अपने। ये तो भैराई जा रहा है खाबे के लाने। जब शाकाहारी में आते हैं। अरे यार, हम नीचे सरके यार, इतनी देर से देख रहे हैं, बैठे ऊपर हैं और हमें खाना ही नहीं मालूम यार। बस ये फिश उठा ले रहे हम लोग। अरे ऊपर उठाना थोड़ा रे, फिश इसे उठा के दिखा। ठीक है, ठीक है। कैमरा में मत घुसा यार। जो यार, देखो यार, इसको समझाओ यार, ना फिर कैमरा में मार डालना। अंडा की, अंडा की। हाँ दादा। बदनामी कर रहा है यार। ओए! वापस रख उसे। खाओ, खाओ। अरे गरम है बहुत ज्यादा यार। खाओ, खाओ, मैं दर्शक देख रहा है। ठीक जोड़ा है। तने पसंद है? अरे फ्लिपकार्ट की रोटी खा रहा है दादा। जल्दी बना दे। कर रहा है।